ये रे, चुप रहो, नहीं ते तुमन ला मुर्गा बना देहूं। ले जल्दी बनवा गुरुजी, एकदम जोर से भूख लगत हे। वैसे भी बहुत दिन हो गे कुकरी साग नहीं खाए हों। अरे बेवकूफ इंसान, मैं कुकरी बनाए के बात नहीं करत हों। वाह, अभी सट्टे लबारी मार देस गुरुजी, जस्ट अभी बोले हो कि मुर्गा बनवात हों कहिके। अरे बेवकूफ, मैं तुहर बर मुर्गा बनाए बर नहीं बोले हों, मैं बोले हों तुमन ला मुर्गा बना देहूं कहे हों। वाह गुरुजी, आप ला जादू घलो आथे। त सुनो ना सर, मोला मुर्गा मत बनाओ ना, मोला ना बघवा बना दे। मस्त जंगल डहर रिहूं साले ला, अउ हिरन मन ला मार मार के खाहूं। मोला ना गुरुजी, हाथी बना दे, मोला ना पढ़ाई लिखाई में थोड़को मन नहीं लगे। मस्त जंगल डहर रिहूं, अउ मरहा मरहा बघवा मन ला ना रौंदत रौंदत रेंगहूं। हुई, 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 हुई। हट देव आगू ले, नहीं त रेत रुता दिही त मोला मत किहू बाद में। काबर मोर गाड़ी में ब्रेक व्रेक नहीं है, न एक्सीलेटर नहीं है। ए जी ट्रैक्टर वाले, चल तो हमर खेत ला मता देबे एक कनिक। अभी नवा ले हों मोर ट्रैक्टर ला, लद्दी वद्दी में नहीं घुसाओं, मोर ट्रैक्टर गंदा जही ता। अरे ऐसे का? ता ट्रैक्टर ला कैसे करबे यार, नवा ले त तो काम करे लगिच। चल ने कनी मता देबे, हमर परहा लगाए के लइक हो गे, त तोला कहात रहों ट्रैक्टर नहीं मिलत ता। नहीं, अभी मोर ट्रैक्टर अभी कोनो डहर नहीं जाए, काबर कि मोर ट्रैक्टर के बहुत काम हे। अरे चल ना जी, सब 1000 घंटा लेथे ते 1500 ले लेबे, वैसे भी दिन भर के काम हे, दिन भर में तोर पैसा पैसा हो जही गा। नहीं, अभी टाइम नहीं है, बाद में आबे, बाद में। ड्रुम, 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 ड्रुम। ठक, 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 ठक। अरे चल ना ट्रैक्टर चलइया, स्कूल के बजे जाबे रे? वाह, मैं स्कूल नहीं जाऊँ आज वो। फेर तोला आज का होगे? काली जुवार बुखार धरे कहिके नहीं गे रहेस, आज फेर का होगे? आज बुखार के बड़े बाबू धरे माँ, सर्दी। वाह रे बहानाबाजी, चल सोज भाई स्कूल चल तो, नहीं तोर गुरुजी ल भेजत हों मैं हा। अरे यार, का बहाना करों, तेखर से मोला स्कूल जाए नहीं लगे। आज तो इतवार हे माँ, कहाँ स्कूल खुलही आज तो, वो छुट्टी रहिथे आज के दिन। आई हाव रे, मैं तो भुला गे रहेंव आज इतवार हे कहिके। अबे चिंगरी, आज कदे मेर इतवार हरे, आज तो सोमवार हरे, चल सोज भाई स्कूल चल तो। वाह, जान डरिस का रे, तभो ले घाव बुद्धू बना के देखथों। कदे कैलेंडर ला देखेस गा? मैं देखों त आज इतवार रहिस हे, ओखरे सेती त नहाए नहीं हों, नहीं त अतना बेले में स्कूल चल देतों। वाह रे चिंगरी साले, तोला कैलेंडर देखे ला आथे बे, तेन में आज कैलेंडर ला देखे ते हैं। चल सोज भाई, चल स्कूल चल। गए रे, आज स्कूल जाए लगही, कोनो बहाना काम नहीं अइसे। आज बर नहीं जाओं ना बाबू, काली से जाहूँ गो, काली से रोज जाहूँ। चल नहीं ते एक रहा पट पड़ही तोला, चल सोज भाई स्कूल चल। ए टूरा गधा निकलही तइसे लगथे, एखर ले नान नान मन स्कूल जाए बर एकदम सधाय रहिथे, अउ ए स्कूल नहीं जाओं किथे। वाह, मैं त क्लास भर में होशियार हों, सबसे अव्वल नंबर में मोर नाम आथे। क्लास भर में होशियार हस ते वो त बहुत बढ़िया बात हे जी, त जा ना स्कूल रोज जाए कर ना त जी। 5 रुपया देबे तब जाहूँ, नहीं त नहीं जाऊँ। काली जुवार 10 रुपया दे रहेंव ना, तेमे 5 रुपया बचे होही, उही ल खा लेबे, चल जा स्कूल। पीपी, पॉप, पॉप, हट दो आगू ले। टीटी, टीटी, टीडी, डी, डी। हाँ, चलो तो हाजिरी बोलो तो। हाँ गुरुजी। घिंदोल। अरे, स्कूल में कोई घिंदोल नाम के हे का? अबे घिंदोल, तोला समझ नहीं आय का? हाजिरी बोलत हों ता। हाँ, बोल ना तो सर, मैं सुनत हों, का बोलना चाहत हो, बोलो। अरे बेवकूफ, हाजिरी बोल, हाजिरी। घिंदोल। ये आघू म खड़ो तभो ले एखर आँखी नी दिखे जी। हाजिर सर। तोरई मुहू के। यहाँ सबले आखिरी में बैठे हो सर। अजगर। आत हों, तोला सौघा लीलहूँ। हाजिर सर। पिरपिट्टी। अहि दे, ए दे बैठे हो, ए दे, इतिन देखो सर, ए डहन ला, ए डहन ला। चिंगो। अबे चिंगो, तोला सुनाई नहीं देत का रे? आय, मोला केहेव का सर? नहीं, कोनो दूसर ला केहेव। कोनो दूसर ला केहेस त हमला का करना है, हम तो चुपचाप बैठे हन। अरे हाजिरी बोल ना मेरे बाप। कैसे बोलों सर, मोला समझ नहीं आत हे, कहीं नहीं बोलत हस त। श्री श्री 108 महाराज चिंगू जी हाजिरी बोलने की कृपा करेंगे। श्री श्री 108 महाराज गुरु जी, आप हाजिरी बोलोगे तभी तो मैं बोलूंगा। चिंगो। ओए। हाँ, त लइका हो, तुमन घर में का का साग खाए हो, ओला बतात जावव। हमर घर ढेखरा बरी रांधे रहिस गुरुजी। तोला कोन पूछिस रे? जब तोला पूछहूँ तब बताबे। मैं काबर कोनो ला तकलीफ देंव कहिके आघू ले बता देंव। अब आप ला बुरा लगी त मैं कहीं नहीं कर सकों गुरुजी। हाँ, त अजगर, तुँहर घर का साग रांधे रहिस, बता बेटा। हमर घर का साग रांधे रहिस हे? का साग रांधे रहिस हे? कोन जन गुरुजी, का साग रांधे रहिस ते, सुरता नहीं आवत हे। ते साले का साग खाहस, ओला भुला गेस, ते पढ़बे लिखबे तेला काला सुरता रखबे बे। वाह, सब सुरता हे गुरुजी, काली के सब सुरता हे। आप ला जेन पूछना हे पूछ लो ना, मैं तो डंके चोट में जवाब देत हों। पूछों, बता डरबे? अरे हव, जेन पूछना हे तेन पूछ ले, बेहिज्जत हो पूछ ना सर, प्लीज सर, पूछिए ना सर। अच्छा, त पूछत हों, काली मंझनिया के सवाल ला पूछत हों, ठीक हे? तोर दाई के, ओखर बाबू के, ओखर बाई के बेटा ला रिश्ता म का मानबे? का मानहूँ, का मानहूँ? मोला तो समझ नहीं आत हे। मोर दाई के बाबू यानी कि मोर का लगिस? हाँ, मोर ममा दाऊ। अब ओखर बाई, ओखर बाई मतलब, हाँ, मोर ममा दाई। अब ओखर बाद, अरे यार, मोर दिमाग खराब हो जी। मैं ओतना नहीं जानों गुरुजी, मैं अतना जानथों, ते काली जुआर स्कूल के पीछू डहन बीड़ी ल एकदम फुकुर फुकुर पियत रहे तेन ला। हाँ, चुप बे, साले कुछ भी बोलत हस, नहीं जानों तेला नहीं जानों कहि दे, काबर अंते तंते बोलत होबे? वाह, सही बात ला बोलबे त आदमी बुरा लगथे। अब पियत रहे तेला देख डरेंव तेखर सेती होही तोर हा। ते एकदम शांति के साथ बैठ मोर बाप, मैं तोर से सवाल नहीं पूछ सकों, मोर से गलती हो गे, मैं तोर सवाल पूछ परेंव। आता शांति हे त आज स्कूल नहीं आए गुरुजी, कहाँ बैठूं? मैं तो चिंगू संग बैठे हों। अरे ते जैसे बैठे तैसने बैठे रहा गा, ते कुछु मत कर, ते चुपचाप बैठे बस रहा। हाँ गुरुजी, हमर घर आमा खोइला कढ़ी रांधे रहिस गुरुजी। हाँ बने हे, खा सारे ला कहीं खास, हमला का करना हे। हाँ चल तो रे घिंडोल। कहाँ जाबो गुरुजी? बीड़ी पिए बर? फुकुर फुकुर। चुप बे साले, पूरा बात ह होए नहीं रहा है अउ बीच में चुटुर चुटुर मारे बर तोला कहि दे। हाँ ले त तिही ह बोल ले, हमन ला भगवान मुँह दे तेन भाते खाए बर दे हे, आपे मन ला दे बोले बर, ले तिही मन बोल लो। अरे नालायक, मैं पूछत हों कि तुँहर घर का साग रांधे हे कहिके। कैसे गुरुजी, तुँहर घर नी रांधे हे का? मोला कहिबे त मैं तोर बर साग वाग नी लांव, मैं बता दे हों। अरे बेवकूफ, मैं तोला साग वाग नी मंगांव रे, बस तोला पूछत हों का साग रांधे हे कहिके। तोला का करना हे, हमर घर का साग रांधे हे, का साग नी रांधे हे, ओखर से तोला का मतलब हे? हमन कहीं खान। ले मत बता मेरे बाप, तोला पूछ के गलती कर परेंव, आइंदा नी पूछों भाई। उल्टा पुल्टा पूछे बर। हव ना यार, सोझ बाय सवाल ला पूछतिस नहीं गा, त का साग रांधे हे, का साग नी रांधे हे, ओखर से का मतलब हे? जबरन साग भात ला पूछ पूछ के टाइम पास करत हस, पढ़ाना हे तेला पढ़ा रे भाई। तोर मुंह ला बंद करबे, अब मैं तोला सवाल ववाल नी पूछत हों, है ना? अब अतना पूछ डरे हे त बता देथों, का नाम लेबे? हमर घर चेच भाजी रांधे रहेन गुरुजी, भारी मिठाइस हे सर। उही ले साले बेवकूफ, पहिली ले बता देते, अतना पूछे पूछा ले बाते नी होतिस। ओ, बात अइसे हे गुरुजी, मोर माइंड ऊपर डिपेंड करथे, कतना बेरा में का सवाल के जवाब देंव, कतना बेरा नी देंव। मैं टेंशन में रहिथों ना, त मोर सवाल जवाब मत पूछे करो गुरुजी। हाँ, बता तो रे पिरपिट्टी, तुंहर घर का साग रांधे हे? हमर घर के हे गुरुजी, अभी के ल बताओं धुन रात कुन के ल बताओं गुरुजी? अरे, आज का साग खाए हस, ओला बता पिरपिट्टी। रात कुन के बोकरा साग बचे रहिस गुरुजी, तेन ला खा के आए हूँ। कुछ भी खा के नी आना हे, समझे पिरपिट्टी? वाह, बोकरा साग ला कइसे कुछ भी बोल देते हैं, तें नी खास एकर मतलब कुछ भी बोल देबे। भरे होली तिहार में मार के सब आदमी खाथे तेन कहा रे, अउ तें कुछ भी बोल देस। कोन किथे मोला बोकरा साग नी खाए किके? मोला होली देवारी से कोई मतलब नी हे, जब मिलथे तब खा देथों मैं हा। हाँ, त कुछ भी कइसे बोल देस, जब खाथस तें हा त? अतना तो बोले ला लगथे। सुन ना पिरपिटी, एक आध फोर बोकरा साग बचे हे का? महूँ खा लेतेंव। नहीं गुरुजी, नहीं बचे, बचे रहितिस त पक्का ला रहितेंव। अरे बोकरा के फोर ह त नी बचे होही त हड्डी ह त बचे होही ना, उही ला लान दे, रसा संग चुचर चुचर के खाबो उही ला। वाह, उही ल बताते नहीं रे, पूरा हड्डी ल कुकुर ला दे देन। अउ तेरे टूरा, बताना रहिस ना, कुकुर के जगह हम तुही ल दे देतेन। हाँ तेरे साले, कुकुर ले गे बीते हस रे, साले जीछुट्टा नहीं तो। हमर बाबू ह लाए नहीं बे, ओही डहन खा के आ जाथे, तेखर सेती खाए के मन लगत रहिस। अरे हल्ला शांत करो, ये काय मछरी बाजार बना के रखे हो? ये दे टूरा मन ताय गुरुजी, एकदम चिल्लावत तेन ह। ये टूरी, ते चुपचाप बैठ, नहीं ते एक आध मुटका दे दूँ, मैं बता देहूँ। ये रे, चुप रहो, नहीं ते तुमन ला मुर्गा बना देहूँ। ले जल्दी बनवा गुरुजी, एकदम जोर से भूख लगत हे। वैसे भी बहुत दिन हो गे कुकरी साग नहीं खाए हों। अरे बेवकूफ इंसान, मैं कुकरी बनाए के बात नहीं करत हों। वाह, अभी सट्टे लबारी मार देस गुरुजी, जस्ट अभी बोले हो कि मुर्गा बनवात हों किके। अरे बेवकूफ, मैं तुंहर बर मुर्गा बनाए बर नहीं बोले हों, मैं बोले हों तुमन ला मुर्गा बना देहूँ कहे हों। वाह गुरुजी, आप ला जादू घलो आथे? त सुनो ना सर, मोला मुर्गा मत बनाओ ना, मोला ना बघवा बना दे। मस्त जंगल डहर रिहूँ साले ला, अउ हिरन मन ला मार मार के खाहूँ। मोला ना गुरुजी, हाथी बना दे, मोला ना पढ़ाई लिखाई में थोड़को मन नी लगे। मस्त जंगल डहर रिहूँ, अउ मरहा मरहा बघवा मन ला ना रौंदत रौंदत रेंगहूँ। मोला ना गुरुजी, सरपंच बना दे, मस्त गिट्टी रेती सिरमेंट मन ला खाहूँ, अउ उही डहर पड़े रिहूँ। अउ मोला ना गुरुजी, बनिहार बना दे, मैं रोज रोपा लगाए बर जाहूँ सर। अउ मोला ना गुरुजी, एसडीएम बना दे। अउ मोला ना गुरुजी, सरपंचिन बना दे। ये टूरी, ते का सरपंचिन बनबे? मैं सरपंच बनहूँ। हाँ, त हम तो गुरुजी ल कहत हन ना, हमला सरपंचिन बना दे किके। नहीं गुरुजी, मोला सरपंच वरपंच मत बनवाबे, मोला कहीं दूसर बना देबे। भले वो चपरासी उपरासी बना देबे, लेकिन सरपंच मत बनाबे। अरे पागल हो, मैं कोई जादूगर नो हरों, जेन म तुमन ला शेर भालू, कोनो सरपंच, कोनो ला एसडीएम बना डरहूँ। वाह, तिही ह तो कहेस गुरुजी मुर्गा बना देहूँ किके, त मैं बोले हों मोला बघवा बना दे किके। का मुसीबत हे भगवान, ये मन ला साल भर कइसे झेलहूँ? सोझ में झेलबे अउ टेरगा में घलोक झेलबे गुरुजी। देखो, अब तुमन सब्बो झन ला ना एक एक करके सवाल पूछत हों, सब झन सही सही जवाब देहू। हाँ गुरुजी, पूछो ना। हाँ, त गिंदोल, बता, छत्तीसगढ़ में सबसे पहली कौन से तिहार मनाए जाथे? छत्तीसगढ़ में सबसे पहिली कौन से तिहार मानथे? हाँ, इतवारी तिहार मनाया जाता है गुरुजी, काबर कि सब दरुहा मंदुहा लोग हफ्ता भर कस के रोपा लगाते हैं, तहन इतवार के पिए बर भट्ठी जाते हैं। अरे बेवकूफ, चटर चटर मत मार रे, पहिली पूरा बात ला सुन ले। अइसने में ते परीक्षा में पास नहीं होबे रे, एमे ऑप्शन भी हे, ऑप्शन ला सुन ले। हाँ, त ऑप्शन तोर ब्लैक बोर्ड में, ऑप्शन ए देवारी तिहार, ऑप्शन बी फागुन तिहार, ऑप्शन सी हरेली तिहार, ऑप्शन डी तीजा पोरा तिहार। जल्दी बता, तोर पास 1 मिनट के समय हे। कोन तिहार ला पहिली मानथन? देवारी तिहार ह तो वह नवदुर्गा विसर्जन के बाद आथे, वो तो नो हरे। फागुन तिहार ला तो वह चना वना मींज लेथन तब मानथन। तीजा पोरा ला भी वह आठे कन्हिया उपास रहे के बाद मानथन। अब बच गे हरेली तिहार। हरेली तिहार ला लॉक कर दो गुरुजी, हमर ब्लैक बोर्ड में। बिल्कुल सही जवाब। अरे, लेकिन तोर जहर तो अतना बुद्धि नहीं रहिस, अतेक बुद्धि कहाँ लागे रे? वाह, सरल सरल सवाल ला पूछत हे त सही बताहीच, बने कठिन सवाल ला पूछही त बता नहीं सकही। वाह, मैं तो क्लास भर में सबसे होशियार हों सर। वाह, मोर नाम से जाने जाथे सर मोर गांव में। घिंडोल भैया आगे मतलब, हाँ, ज्ञानी आदमी आगे कि जान डरथे। वाह रे ज्ञानी आदमी, तोर तो ज्ञान के चर्चा पूरा गांव भर में चलथे, चले बर सुने हों। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। हैं? तुमन कोन हरो रे? स्कूल में दनदनात घुसर गे हो। चलो भागो, अभी पढ़ाई चलत स्कूल में। हमू मन ये स्कूल में दार भात खाए ला आए हन गुरुजी। अतना लेट कैसे हो गे? तुमन ला मालूम नहीं है का स्कूल खुले के टाइम है? ओ बात अइसे हे गुरुजी, गरवा खेदे ल चल दे रहेन, तेखर सेती लेट हो गे। ओ गाय ह बिकट भागथे, तेखर सेती तीन झन ला छेके लगथे। मोर संग में बिचारा मन ला घलोक लेट हो गे। हाँ, त लेट हो गे, त हाथ ल ऊपर ढान करके सीधा सीधा खड़े रहो। अइसन जुलुम झन कर गुरुजी, एकदम हाथ हाथ ह पिरा जाथे सर। भारी निर्दयी हे गुरुजी ह भाई सन्नाटा, हाथ ल ऊपर करके सोझ बाय खड़े रह रे। हाँ, त सवाल पूछई ला आगे बढ़ाथन। चल तो रे अजगर, ते बता, जब गांव में गर्मी के दिन में एकदम आंधी तूफान चलता है तो गांव के लोग आंधी तूफान बंद होने के बाद सबसे पहले क्या करता है? ये तो एकदम सरल है गुरुजी, बने कठिन असन ला पूछ ना। ले बता डर त, एकदम सरल हे त। आंधी तूफान में कपड़ा मन उड़ा रहिथे तेन ला बिने ल जाथे, अउ का करही, ओतनो ल नी जानी गुरुजी। अरे बेवकूफ, जब आदमी ह जानत रही आंधी तूफान अवइया हे, त कपड़ा मन ला निकाल के नी रखही रे। हाँ गुरुजी, सही कहत हस। ले ऑप्शन मन ला बता गुरुजी। ऑप्शन ए, दूसर घर का का उड़ा हे तेन ला देखे ल जाही। ऑप्शन बी, खोटवा भजिया बना के खाही। ऑप्शन सी, ककरो मदद करे ल जाही। ऑप्शन डी, आमा बिने ल जाही। का करे ल जाही? अरे का करही, मोला तो समझ नहीं आवत हे। मोला लगथे ऑप्शन बी हरे तइसे लगथे गुरुजी। ऑप्शन बी ला ब्लैक बोर्ड में लॉक कर दो, काबर कि आदमी हा आंधी तूफान अउ हल्का हल्का पानी गिरथे ना, तहन खोटवा भजिया बना के खाथे। वाह रे खोटवा भजिया खवइया, बोदा के बोदा रही जाबे का रे? ओतना बेरा त भारी होशियारी बघारत रेस। आसान सवाल मत पूछ, कठिन कठिन पूछ कहिके। हत रे साले बोदा, अतना सरल सवाल के जवाब नी दे सकेस रे। मैं बताऊं का गुरुजी? ले तहूं बता डर, तोरो जवाब का रहिथे ते। ऑप्शन डी ला लॉक कर दो गुरुजी, आमा बिने ल जाही तेन ला, काबर कि जइसे आंधी तूफान बंद होथे, तहन हमर गांव के पूरा लोग लइका सुद्धा, पूरा सियान सामरथ, सब के सब आमा बिने ल जाथे। ये बात, बिल्कुल सही जवाब। अतना बेरा ले का करत रहे रे? अब सवाल के जवाब दे हों त बैठ जाओं गुरुजी। अरे, not batting, समझे क्या? चुपचाप हाथ ल ऊपर डहान टांग के सोझ बाय खड़े रहा। आज तुमन ला सजा नहीं देहूं त कल चल के तुमन स्कूल के छुट्टी होए के बेरा आहू। भारी करलई हे रे, हाथ हाथ ह पिरावत हे गुरुजी। माँ कसम, मोला तो आज दाई जगह बहा बहा सरसों तेल में सरवाए लगही रे। हाँ, चल चिंगू, ते बता तो, मान के चल, तोला तोर दाई 5 रुपया दीस। अरे नहीं दे गुरुजी, 1 रुपया ला देथे ते, उहू में 10 घाव बखान लेथे तब देथे। अरे बेवकूफ, मान ले ना, माने म तोर का जाथे? अब 5 रुपया दिस तोला तोर दाई हा, अब 5 रुपया ल धर के ते दुकान चल देस। अब दुकान में ते अपन मन पसंद के खई खजानी ले डरेस। अब लेके अच्छा ते खजानी ल खात रहेस, ओतने में सन्नाटा अउ पुर्रू आ गे, अउ आके तोर खजानी ल मांगही, त तोर जी कइसे लगही? ऑप्शन ए, थपड़ा में मारे के मन लगही। ऑप्शन बी, जी छूटे बरोबर लगही। ऑप्शन सी, बाहरी के मुठिया में मारे के मन लगही। ऑप्शन डी, तोर खजानी ल एकदम खबाखब खा के खतम करे के मन लगही। मोर मन के बात ल के गुरुजी, मोला कहूँ खजानी ल मांग दिही त थपड़ा म मारे के मन लगही मोला। एकदम सही जवाब दे हस चिंगू। ये साले जी छुट्टा मन ह थपड़ा म मारे के लइक हे। उदाहरण बर हमी मन मिले रहेन गुरुजी, अउ कोनो नइ मिलिस तोला? अतना गिरे हुए आदमी बना दे। गिरे हुए आदमी त हरो साले हो, मोर गाड़ी के डिग्गी म फूल गोभी रखे रहे हों, तेन ला चोरा के ले गो रे साले चोरहा हो। वाह, तोर गोभी ह सर गे रिहिस गुरुजी, ओला तो हमन बइला ल खवा देन। वाह, ओ गोभी ला घर ले गे हों त उल्टा मोर दाई बिक्कट के बखाने हे गुरुजी। माई चोरहा आदमी हरो बे, साले कतना बेर चोरा के ले गो पता नइ चलिस। भई गे रे पाको, हमर घर कहीं साग भाजी नइ रिहिस त वो पटेल पारा ले मांग के लाए रहे हों, तेन ला ये साले चोरहा मन ह चोरा के ले गे। मोर बाई नंगत के खिसिया हे, 2 दिन हो गे जरहा जरहा साग ला खवात हे। ले गुरुजी, काली ल हमर घर ले साग लाहूं, मस्त आमा खोइला ल थोड़ा जादा डरवा के रांधे ल किहूं। ले खाना पीना के बात ला बाद में करबो, अभी सवाल के जवाब देवव। हाँ, चल तो रे असोड़िया, बता तो, मान के चल ते मोटरसाइकिल चलावत हस, अचानक तोर आगू में सन्नाटा अउ चिंगू आ गे, त ते सबसे पहिली कोन ला मारबे? मैं हा गुरुजी, मैं कोन ला मारों? सन्नाटा ला मारों, धुन चिंगू ला मारों? नहीं, मैं तो चिंगू ला पसंद करथों, ओला नइ मारों। ये रोगहा सन्नाटा ल मारहूं गुरुजी। ये टूरी के दिमाग ह वास्तिकन में घुटना में हे गा। अरे असोड़िया, पहिली ऑप्शन ला सुन ले। नहीं गुरुजी, मोला ऑप्शन ला नहीं सुनना हे, ये टूरा सन्नाटा ल मारहूं मैं हा। मैं तोर का बिगाड़े हों मोर दाई, मोला काबर मारबे वो? पहिली ऑप्शन ला सुन ले, तहन बताबे। ऑप्शन ए, चिंगू ला मारबे। ऑप्शन बी, सन्नाटा ला मारबे। ऑप्शन सी, ब्रेक ला मारबे। ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। नहीं गुरुजी, मैं सन्नाटा ला मारहूं, वो रोगहा मोला देखन नइ भाय। अरे असोड़िया, तोर अतेक का बिगाड़े हे बिचारा सन्नाटा हा? पहिली ऑप्शन ला समझ ले, तब जवाब देबे। मोला कोई सोचना समझना नहीं है, आप सीधा ऑप्शन बी ला लॉक कर दो। वाह असोड़िया वाह, तोर जवाब हा बिल्कुल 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 गलत हे। जब तोला बोलत हों पहिली ऑप्शन ला समझ ले तब बताबे कहिके, मानत नहीं हस तें हा भाई। ये बोदी टूरी, ऑप्शन सी आही वो, ब्रेक ला मारबे, ब्रेक ला।